अदी सुशीला आहूजा असांजे सम्झो त मुंहिंजे सॻियुनि भेनरुनि वांगुरु आहे। असांजी भाॼाई बि थिए, असांजी सॻी भेण बि थिए, सॻियुनि भेनरुनि वांगुरु आहे। ॾाढी हिकिड़ी ख़ुशि तबियत औरत आहे, ॾाढी ज़िंदा दिलि औरत आहे। अक्सर करे सिंधी औरतुनि जेकी ख़ासि करे हिंदू औरतूं आहिनि, असांजूं भेनरूं सिंधी औरतूं, उन में हीअ अदी सुशीला जेका आहे उहा ॾाढी एक्टिव हूंदी आहे। पंहिंजे सिंधी हिंदुनि जा जेके घरेलू फंक्शन थींदा आहिनि त उहे सोशल मीडिया ते रखंदी आहे। उनजो जेको हिकिड़ो त उनजे आहे सबबु उहो इहो आहे त अदी सुशीला जो जेको हस्बैंड आहे डॉक्टर विजय, उहो असांजो भाउ आहे, दोस्त आहे असांजो, ऐं उहो पॉलिटिकल माण्हू आहे, तरक़ी पसंदि आहे, लिबरल आहे ऐं तमामु सुठनि असांजे नज़रियाती दोस्तनि मंझि आहे। उनजे करे अदी सुशीला ते उनजा तमामु वॾा असर आहिनि। पर मूं अक्सर करे इहो महसूसु कयो आहे त असांजे सिंधी हिंदू औरतूं जेकी आहिनि उहे ॾाढियूं हिकिड़ियूं लिखियल पढ़ियल आहिनि, टैलेंटेड आहिनि। त जीअं अदी सुशीला हिकिड़ो सोशल आहे, पंहिंजो हिकिड़ो घुमंदड़ फिरंदड़ आहे ऐं सियासी प्रोग्रामनि में अचे थी, जलसनि में अचे थी, सिंध जो क़ौमी दर्द रखे थी। त ईअं असांजूं जेके सिंधी हिंदू औरतूं आहिनि उहे लिखियल पढ़ियल त आहिनि, डिग्री याफ़्ता त आहिनि, पर उहे पॉलिटिकल औरतूं घटि आहिनि, जंहिंजे नतीजे में उन्हनि जो जेको औलाद पैदा थिए थो उहो बि पॉलिटिकली तरह सां एॾो एडवांस नथो थिए। हिकिड़ी त असांजी बदकिस्मती इहा हुई जो असांजे हिन मुल्क ठहण खां पोइ असांजो जेको सिंधी हिंदू आहे, जेको सिंध जो हिकिड़ो क़ीमती असासो हो, उहो हितां लॾे वियो, जेको हिंदुस्तान हले वियो। अॼु उहो हिंदुस्तान ते बादशाही पियो करे। त उन में हिकिड़ो तमामु वॾो टैलेंट हो, हिकिड़ो इल्मु हो, तालीम हुई, क़ाबिलियत हुई, हिकिड़ी कम्यूनिटी हुई, गॾियल नमूने सां उहे कमु कंदा हुया। अहिड़ा तमामु घणा ज़बरदस्त क़िस्म जा कमु कंदा हुया जेके तारीख़ में अवां उहे ॾिठा हूंदा, ऐं शरीफ़ माण्हू हुया, कारोबारी माण्हू हुया। पर असांजी बदकिस्मती हुई त असांजे जेका मुस्लिम लीग हुई ऐं जेका कांग्रेस हुई, उनजे ग़लति सियासत, ग़लति पॉलिसियुनि जे नतीजे में जेको आहे सो हितां सिंधी हिंदू असांजो लखनि जे तइदाद में निकिरी वियो। बाक़ी जेके सिंधी हिंदू असांजा बचा आहिनि हिते जेके आहिनि, उहे बि सचुपचु त असांजे लाइ तमामु वॾी हिकिड़ी असांजो हिकिड़ो असासो आहिनि, असांजो हिसो आहिनि। असीं कॾहिं बि उन्हनि खे पाण खां अलॻि महसूसु न कयो आहे, छो त मज़हब जे बुनियादनि ते क़ौमूं न आहिनि ठहंदियूं। मज़हब क़ौमुनि जा अलॻि अलॻि थी सघनि था, पर क़ौम जी सुञाणप आहे उहा धरती तारीख़ सां सुञाती वेंदी आहे ऐं तारीख़ी तरह उनजी वारस हूंदी आहे। त मुंहिंजे चवण जो मक़सदु जेको आहे उहो इहो आहे त मज़हब हर माण्हू जो पंहिंजो ज़ाती अक़ीदो आहे। केरु माण्हू मुस्लिम आहे, केरु हिंदू आहे, केरु क्रिश्चन आहे, केरु यहूदी आहे, केरु ॿुध आहे, केरु ॿिए कंहिं मज़हब खे पसंदि करे थो। तंहिंजे करे उनखे आज़ादी आहे त उहो पंहिंजे कहिड़े बि मज़हब जी अक़ीदे खे अपनाए। पर जेका क़ौमी सुञाणप आहे उहा क़ौमुनि जे सदियुनि खां उनजी जो तसलसल हूंदी आहे, जंहिंजूं रीतूं रस्मूं, सेरा लाॾा, उथणियूं वेहणियूं। हाणे तव्हां हिन ॾिसंदा न त हिन वीडियो खे त ईअं ई महसूसु थींदो त असां जेके सिंधी आहियूं, जेके पंहिंजे घरनि में जीअं असांजियूं औरतूं अदड़ियूं अमड़ियूं जेके सेरा चवनि थियूं, ईअं ई सॼो ई त इहे ई रीतूं रस्मूं आहिनि, इहा ई सकाफ़त आहे, इहा ई कल्चर आहे जेका सॼी दुनिया खे ॾेखारे थी त वी आर सिंधी। तंहिंजे करे तव्हां महिरबानी करे जेकी बि दोस्त हिन वीडियो खे ॾिसनि उहे हेठां कमेंट्स में इहो ज़रूरी लिखनि, वी आर सिंधी, वी आर सिंधी, वी आर सिंधी। कैनेडा में जेकॾहिं सिंधी रहे थो, सिंधी ॿोली ॻाल्हाए थो त वी आर सिंधी। इंग्लैंड में, अमेरिका में, इंडिया में ऐं पंहिंजी सिंध में, सऊदी अरब में, मतिलबु त दुनिया जे जेकी बि मुल्कनि में जिथे बि पंहिंजो सिंधी रहे थो उते सिंधी ॿोली ॻाल्हाए थो ऐं सिंधी ॿोली सम्झे थो, सिंधी ॿोली लिखे थो, सिंधी ॿोली पढ़े थो, उहो सिंधी आहे।
वरी चओ वी आर सिंधी। कमेंट्स में एतिरो ज़रूरु लिखिजो वी आर सिंधी, वी आर सिंधी, वी आर सिंधी। थैंक यू सो मच।